चिल्ला। चाची। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब के चैनल मीनू साहू ब्लॉग में एक नया वीडियो के साथ। त कैसे हो संगवारी हो आप मन? मस्त हो ना? मैं भी मस्त हाबो। और अभी मैं अपन ब्लॉग वीडियो के शुरुआत करत हों संगवारी हो। शाम के टाइम हो गए हे, शाम के टाइम में अपन ब्लॉग वीडियो के शुरुआत करत हाबो। और टाइमिंग अभी होवत हे 5 बजे के आसपास होत हे। और देख सकत हो मैं रेडी हो गए हूँ और कहाँ जात हों तेला आप मन वीडियो में पूरा बने रहो संगवारी हो और बिना स्किप करे देखू। और अच्छा लगही त लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देना। तो संगवारी हो, आज तो एकदम पानी गिरत रहिसे, सुबह से ही पानी गिरत हेवे, बहुत ज़्यादा ही गिरत रहिसे। अभी थोड़ा सा छोड़े संगवारी हो, तो अभी हमन जावत हन और कहाँ जाथन तेला आप मन वीडियो में बने रहना। तो चलो संगवारी हो, चलथन, रेडी तो हो गए हन, देख सकत हो आप मन ह। तो अभी हमन निकलबो और मैं ह जात हूँ और मोर बहनी जात हे, दोनों झन जावत हन। तो चलो फिर निकलबो। तो संगवारी हो, हमन अभी आ हवन नयापारा, देख सकथो आप मन ह। तो हमन अभी चाची यहाँ जात हन संगवारी हो, जेकर ब्लाउज ला मैं बना हो। तो चलो फिर चलथन, ओकर घर हावे के नहीं देखथन। चिल्ला। चाची। गाय बछी हे करो है। गाय है? गाय पाले हे? ता। ए। गाय मन तो नहीं है का क्या? कहाँ गए? हावे। दरवाजे लगे हे। चाची। आसपास के मन। एदे डोकरी ल पूछ तो। दाई मन। तो संगवारी हो, चाची यहाँ कोई नहीं रहिसे, तो फिर हमन ह वापस घर चले गेन और वहाँ से हमन ह अभी जावत हन बैंक। और सामने साइड मोर बहन ह चलत हे और मैं पीछे हो गे हाबो। तो संगवारी हो, अभी हमन बैंक जात हन और बहुत ज़्यादा हवा भी चलत हवे, देख सकथो कपड़ा मन भी उड़ात हवे। तो हमन ह अभी बैंक पहुँचने वाला हन संगवारी हो। और ये सामने जो दिखत हे वो बैंक हरे, सहकारी बैंक लिखा हे बोर्ड में, देख सकथो आप मन। तो चलो अंदर चलथन। 1000 कथे। तो संगवारी हो, बैंक से आए के बाद हमन ह आगे हन चौपाटी और बहुत ज़्यादा पानी गिरे हे, देख सकथो आप मन, चिखला दिखत हावे बहुत ज़्यादा। तो मैं अभी खात हूँ संगवारी हो ब्रेड पकौड़ा, तो आप मन आगे वीडियो में बने रहो। संगवारी हो, हमन आगे हन अभी बैंक से, जस्ट अभी आ हवन और मैं अभी दिया बत्ती करूँ संगवारी हो। वो साइड अंदर साइड लाइट वगैरह जलाए लगही, तो मम्मी मन नीचे साइड में हे संगवारी हो और मैं ऊपर साइड आ गए हूँ, काबर कि मोर दिया बत्ती करना हावे, ओकर बाद खाना पीना भी बनाना है, काबर कि 6:30 हो गए हेवे। तो चलो फिर आप मन बने रहो ब्लॉग में, एंजॉय करो ब्लॉग ला, ठीक है। अभी हो मोर दिया बत्ती हो गए है और अभी मैं बनाऊँ खाना और सब्जी में बनाऊँ संगवारी हो चुचुटिया, नीचे साइड रखा है, देख सकते हो आप मन, कल तोड़ के रखे रहिसे माँ ह, तो वही ला अभी बनाऊँ। और अति बाद दिखाता हूँ, मोर भाई ह देखो सूत गए है, स्कूल ले आया है तो सूत गए संगवारी हो, पता नहीं काबर सूत गए, तो रोज इसने सूत जाते। तो चलो फिर आप मन मैं खाना बनाए के बाद मिलता हूँ, काबर कि टाइमिंग हो गए हवे 7 बज के संगवारी हो, जल्दी से मोर खाना बनाना हवे। और माँ मन तो बताए रहे वहाँ गए कंप्यूटर दुकान गए थोड़ा से बहन के साथ। तो चलो फिर आप मन बने रहो ब्लॉग में और एंजॉय करो ब्लॉग ला, ठीक है। मैं आप मन ला थोड़ा देर बाद मिलता हूँ। तो संगवारी हो, मोर चुचुटिया के सब्जी बन गए, देख सकथो आप मन ह। हमन साइड तो चुचुटिया बोलथन और गंवार फली बोलथन संगवारी हो। आप मन का का बोलथो, कमेंट करके जरूर बताहू। और कैसे लगथे आप मन ला सब्जी, वहू बताहू। मोला तो अच्छा नहीं लगे ये सब्जी ह। मोर पापा ल बहुत ज़्यादा पसंद है संगवारी हो, ओकर कारण बनात हूँ मैं ह। और मैं ह तो सुबह के सब्जी के साथ खाहूँ। तो चलो आप मन बने रहो ब्लॉग में, ठीक है, थोड़ा देर बाद मिलता हूँ मैं ह। संगवारी हो, आज की वीडियो ला यहीं तक रखता हूँ, काबर कि मैं आज बहुत ज़्यादा चले हूँ, ऐसे लगत मोला मोर हालत खराब हो गई संगवारी हो। तो आज की वीडियो ला इतना ही रखता हूँ, छोटे से वीडियो। आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो, और पसंद आइस होही तो लाइक जरूर करके जाना, और चैनल में नवा आए हो तो सब्सक्राइब जरूर कर देना संगवारी हो। तो मिलता हूँ नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, श्री शिवाय नमस्तुभ्यम।